भारी नशा हो गे गा भाऊ, कुछु दिखत नहीं है। आय, ए माईलोगन कोन हरे गा? आप कौन हो बहन जी? आई, पगला गए हो का जी? अपनी बाई को बहन जी बोल रहे हो? अरे रमोतिन, ते हरस का वो? अरे थोड़किन भोरहा हो गया था वो मेरे को। का करबे साले ला, दारू के नशा में सब दुख दर्द भूल जाता है इंसान। आय, कुछ बोले का जी? नहीं नहीं, कुछु नहीं बोला रे भैरी। जा, जाके मेरे लिए एक गिलास पानी धर के ला। पानी काबर जी? मैं अपने मुंह कोती ले डार के देखूंगा, कहीं का पानी मेरे गला कोती लीक तो नहीं हो रहा है। कैसे एकदम अड़हित जैसे सवाल पूछती है वो। आई, हव जी, अभीच्चे लानती हूँ। हाँ, मैं पी के आया हूँ, मेरी बाई को एको कनिक शक तो नहीं हुआ। बने हुआ साले ला, नहीं होइस ते, नहीं ते मेरे मुड़ी में चढ़ के झगड़ा लड़ती। चल भाई, कंप्यूटर को धर के एक कोना में बैठ जाता हूँ चुपचाप। ए लेव जी पानी। आय, कैसे जी, दारू पी के आए हो का? ए दई रे, ये डौकी को फिर कैसे पता चल गया? नहीं नहीं जी, नहीं पी के आया हूँ। कैसे अड़ही जैसे बात कर रही हो? आई, त मेरी अटैची को धर के का टाइप कर रहे हो? आय, हाँ, त कहीं के, ये दारू के नशा में दुख दर्द के साथ साथ कोई चीज घलोक साफ साफ नहीं दिखे गा। का सोच में पड़ गए जी? बने साफ साफ बताओ। वो का है जी, वो साले समारू मेरे को जबरदस्ती पिला दिया जी, फिर मैं एक घूंट से ज्यादा नहीं पिया हूँ। तोर कसम वो, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ। ले, कोई बात नहीं जी। आय, ते मोर से नाराज हो गई का वो? लेकिन मैं सच्ची बोल रहा हूँ वो, मेरा पीने का एको कनिक मन नहीं था। वो साले लफरहा समारू मेरे को जबरदस्ती धर के ले गया भट्ठी में। चल न गा कका, आज मोरा बर्थडे है कही के। ले ना जी, कोई बात नहीं, कभू कभार आपका मन होता है तब पी लिया करो। अरे, फिर ते मेरे ऊपर गुस्सा करेगी तो? अरे, नहीं करूंगी ना जी। आय, ये तो चमत्कार हो गए प्रभु। फिर का बात हो गए वो? तुम मेरे को दारू पीने से नहीं रोक रही हो, पहली तो अलकरहा झगड़ा लड़ती थी। हमारे घर काली एलआईसी एजेंट आया था जी, आपका बीमा का फायदा समझा के गया है। ए दई रे। चल ना जी, आज बाहर खाएंगे। हव, चल चल। अरे वाह, ले त ठीक है, मैं जल्दी से 2 मिनट में तैयार होके आती हूँ। हव हव, ले आ जल्दी, मैं बहिर अंगना में चटई बिछा के रखता हूँ। ये आदमी एकदम खलनायक है दई, एको कनिक अकल नहीं है गऊ। मैं बहिर अंगना में खाने की बात नहीं कर रही हूँ, मेरे को रेस्टोरेंट धर के ले खवाने के लिए। अरे राम रे, ये डौकी आज तो 2-4 हजार के चपत लगवा के रहेगी मेरे को। का सोच में पड़ गए जी? सुन ना मोर पारो, तोर हाथ के बने खाना एकदम स्वादिष्ट लगता है वो, एकदम दिल खुश हो जाता है। आज मोला ना तोर हाथ के बने खाना खाने के बिक्कट मन हो रहा है वो। अच्छा, ऐसे बात है? हाँ वो मोर पारो, ऐसनेच बात है वो। त जा, पहिली चौका में गाड़ा कन जुटहा बर्तन परा है, उसको मांज देना अउ साग सब्जी सुधार देना, फिर बनाऊंगी। हैं? का बोली? मैं जुटहा बर्तन मांजूंगा? हव, त अउ कोन मांजेगा? मैं तेरे को बर्तन मांजने वाला दिखता हूँ, रेचकी नहीं तो। अई, त अउ का दिखथस रे दरवाहा? दिन भर घूम घूम के दारू को पी रहा है, बेवड़ा नहीं तो। मैं नहीं मांजने वाला बर्तन वर्तन, जा रहा हूँ मैं वकील के पास, मेरे को तलाक चाहिए। हैं? का केहे? चल, चल उठ इहाँ ले, निकल, निकल घर से। ए दई, ए दई रे। हाँ वो, हाँ, जा रहा हूँ, तलाक के पेपर धर के आऊंगा। कैसे बाबू, का हुआ? थोथना को उतार के फिर वापिस आ गए? वो का हे ना, वकील साहब अभी पोछा लगा रहे हैं, त ओकर बाई ह बाद में आना केहे हे। देख डारे ना कोशिश करके। चल अब चुपचाप जाके बर्तन मांज। हव, हव। हे प्रभु, कभी तो मोर प्रार्थना सुन ले करो। कोन जनी मोर जिंदगी के उद्धार कब होही। बोलो बालक, हम तुम्हारी इच्छा से बहुत प्रसन्न हुए। बोलो, क्या इच्छा है तुम्हारी? आय, अबे समारू, जसगीत के मुकुट को पहिन के आ गया है और नखरा कर रहा है बे यहाँ आके। नहीं बालक, हम समारू नहीं है, भगवान है हम, भगवान, असली वाला। आय, अइसे का? त कुछु चमत्कार करके दिखाओ। अरे दादा, ये तो असली वाला भगवान है। धन्य हो गया प्रभु आपके दर्शन पाके। ए लो बालक, हमारा प्रसाद खाओ। प्रभु, अभीच्चे गुटखा दबाए हों गा मुंह में, थोड़किन देर बाद खाहूं। थूक बे, थूक, थूक साले गुटखा को अभीच्चे। साले गोंजहा नहीं तो, चना मुर्रा बरोबर गुटखा को मुंह में भरे रहता है। तेकरे सेती मैं तेरा प्रार्थना नहीं सुन रहा था अभी तक। आय, हव गा, I am sorry Prabhu, I am sorry, गलती हो गे गा मोर से, मोला माफ कर दे। ले ठीक है, माफ कर दिया। ले अब बता अपनी इच्छा। प्रभु, धरती से स्वर्ग के बीच एक ठक सड़क बना दे प्रभु, मैं अपन बाई से बिक्कट हलाकान हो गया हूँ। ये तो बहुते मुश्किल काम है बेटा, कोई दूसरा इच्छा बोलो। आय, ले त प्रभु, मोर बाई को एकदमे गऊ बना देव, मोर हर बात ला सुने अउ मेरे साथ झगड़ा मत करे अउ रोज के मोर सेवा सत्कार करे, अइसने बना देव। सड़क सिंगल लेन बनाना है कि डबल लेन बनाना है? आय,